समस्त को प्रेज द लॉर्ड। आज आम को ख्रीष्टीय जीवन में अनेक अनेक पाप रही चतुर्पार्श्व जहाँकि परमेश्वर को निकट को ताहा आम नहीं जा पारुना जो द्वारा कि आमर पाप क्षमा हो पारुना। आसतु प्रियगण, आज आम मैंने परमेश्वर को निकट को कि रूप से कि भली आम परमेश्वर को निकट को जापर एवं आमर समस्त पापरू मुक्ति अर्थात उद्धार परित्राण पाइपर। सर्वप्रथमे आम मैंने देखा जे परमेश्वर पापी को घृणा करती नहीं किंतु पाप को घृणा करती, किंतु से पापरू जात हो नाहंती। से जो पवित्र परमेश्वर तांकर वाक्य पवित्र, तांकर कर्म पवित्र, से जे स्वयं निजे पवित्र अटंती। हालेलुया। सेथिपाई परमेश्वर आंभ मानकु पापरू उद्धार करने निमंते से अनेक चेष्टा करुछंती। से चाहूँछंती जे मो संतान मो निकट को फेरू बोली। हालेलुया। आ मो संतान मो नाम रे प्रार्थना करी आ शैतान ठारू मुक्त हो बोली परमेश्वर एई प्रकार चाहूँ अछंती, किंतु आंभे माने जे परमेश्वर को स्थान दे पारुना। कारणटी अटे पाप। आमे जे आज पर्यंत अंधकार रे रहिछु, आज पर्यंत शैतान रो समस्त कार्य रे मत हेई आज पर्यंत दुर्बल रे रहिछु। परमेश्वर किंतु कहउछंती मु जगतर ज्योति। हालेलुया। परमेश्वर ज्योति, किंतु आमे ज्योति निकट को जाई पारु ना। पवित्र पथरे चलिबार गोटे आम मानकर गोटे कर्तव्य थाए, किंतु परमेश्वर आमको जो आदर्श देखेले, जो पथ देखई अछंती, आज मनुष्य से पथरे चली पारुना कहीं। हाँ बंधुगण, से समस्त एकमात्र भ्रांत करिछि, दुर्बल रे पकाई अछि। आम समस्त को पापरे पकाई थिबा सही असुची आत्मा, दुष्ट मंदात्मा शैतान जे आम परमेश्वर वाक्य रूपी ईश्वर अर्थात जीशु ख्रीष्ट तांको निजे परीक्षा करथिबा से दुष्ट आत्मा आम मानक मध्य परीक्षा करे, किंतु आम प्रार्थना बल रे आमर समस्त पाप को समस्त दुर्बल को परमेश्वर को नाम रे जणाइबा, परमेश्वर को जणाइबा द्वारा आम माने मुक्ति पाई परिबा। हालेलुया। किंतु तांको बिना आम मुक्ति पाई परिबा नहीं, कारण से जगतर ज्योति अटंती। से आम निमंते अनेक चिंता करुछंती। आमे हजि जाइथा मेष सदृश हेयछु, किंतु से आमको खोजुछंती, किंतु आमे ताहांको सम्मुख को जाई पारुना। हाँ आमे जानिछु जीशु ख्रीष्ट ईश्वर अटंती। से जगतर पाप को हरण करती, से क्षमा दियंती। स्वर्ग राज्य तांको हस्तरे अछि बोली, क्षमा परित्राण पवित्र आत्मा सकल जे तांको हस्तरे अछि बोली जानी सुद्धा आम्भे माने परमेश्वर को निकट को फेरी पारुना। सेथि निमंते आज दुष्ट आत्मा अनेक आत्मा आम शरीर रे कार्य करी आम मानकु दुर्बल रे पकाई अछि। ना आमर उपासना ठीक होई अछि, ना आमर आराधना, ना उपवास, ना प्रार्थना, सबुथिरे आमनकु कोन आक्रमण करी ग्रास करी रखी अछि। बंधुगण, आज यथेष्ट उपयुक्त समय हेई अछि। आजिर समय रे आपण माने जदि उठिबेनी, निद्रारु जदि उठिबेनी, ताहेले शेष समय रे रैप्चर परे आउ एई प्रकार अनेक अनेक जो सप्त क्लेश समय रे बंधुगण आमे माने केही मध्य प्रार्थना करी परित्राण पाई परिबा नहीं। जे परमेश्वर निजे कहि अछंती एई प्रकार समय आसुछि, पृथ्वी सृष्टि ठारू अंत पर्यंत से प्रकार घटी नहीं, से प्रकार घटिबो से समय रे बोली कहउ अछंती। हे बंधुगण, आमे कौन से प्रकार संकट को से प्रकार जंत्रणा सह्य करि परिबा? आपण मानक हस्तरे विचार रखुछि। आम्भे माने कौन आउ परमेश्वरंकर वाक्य को लोप करि परिबा? आपण मानक हस्तरे ताहा मु निष्पत्तिटा आपणक हस्तरे रखुछि। हे मोर बंधुगण, वर्तमान आसंतु सही प्रकार भाव रे परमेश्वर आमको की प्रकार आह्वान करुछंती आ को वाक्य दउछंती, केमते हमको सतर्क करुछंती ताहा मैंने जानिबा। जहन 8 अध्याय 11 पदरे ए प्रकार लिखा जाए, से कहिला केही नाई प्रभु। सेथिरे जीशु कहले मु मध्य तुमको दंडनीय बोली विचार करू नाही, जाओ आदि ठारू आउ पाप करू नाही। हाँ बंधुगण, परमेश्वर आम्भ मानकर समस्त पाप को क्षमा कले आम्भे माने पुनर्बार से पाप आड़ को गति करुछु, आमर पाद को नेउछु, आमर मन प्राण जे मन को पाप को क्षमा करबा पई से कहउछंती मु तुमको कौनसी दंडनीय बोली मु गणना करू नाही, मु विचार करू नाही। बंधुगण, ए प्रकार पवित्र परमेश्वर आम्हानक निमंते आसी अछंती। आज सुद्धा परित्राणर समय अच्छे, हुए तो काली की थिबो किंबा नथिबो ताहा केही जानती नहीं।
କାରଣ ସମୟ ସମସ୍ତ ସମାପ୍ତ ହୋଇଅଛି। ଈଶ୍ୱରଙ୍କର ରାଜ୍ୟ ସନ୍ନିକଟ ହୋଇଛି। ଈଶ୍ୱରଙ୍କର ଆଗମନର ଦିନ ସମୟ ଉପସ୍ଥିତ ହୋଇଅଛି। ଆଜି ଆପଣମାନଙ୍କର ଚକ୍ଷୁ ଖୋଲନ୍ତୁ। ଶାରୀରିକ ନିମନ୍ତେ ନୁହେଁ, ଆତ୍ମିକ ନିମନ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ। ବନ୍ଧୁଗଣ, ଆମେ କିଛି ବି ପାପ କରିଥିବା, ଯାହା ବି କରିଥିବା, ବାଲ୍ୟକାଳଠାରୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ପ୍ରତିରୋଧ କରିଅଛୁ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଆତ୍ମାକୁ ପ୍ରତିରୋଧ କରିଅଛୁ। ତାଙ୍କର ପବିତ୍ର ନାମକୁ ଆମେ ନିନ୍ଦା ଘୃଣା କରିଥିଲେ ମଧ୍ୟ ଆଜି ତାଙ୍କ ନାମ ଦ୍ୱାରା ହିଁ ଆମେ ପରିତ୍ରାଣ ପାଇପାରିବା। ମନେ ରଖନ୍ତୁ ବନ୍ଧୁଗଣ, କେବଳ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ଆମେ ପରିତ୍ରାଣ ପାଇପାରିବା। ଯଦି ତାଙ୍କ ନାମରେ ଯଦି ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ନାହିଁ, ତାହେଲେ ଶୟତାନ ସିଂହ ପରି ଗର୍ଜନ କରୁଅଛି ଯେ ଆମମାନଙ୍କ ଉପରେ ଆକ୍ରମଣ କରିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି। ହେ ବନ୍ଧୁଗଣ, ଚକ୍ଷୁ ଖୋଲନ୍ତୁ, ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ। ଆମେ ଶରୀର ନିମନ୍ତେ ପ୍ରତ୍ୟେକ ସମୟରେ ମାଗୁଅଛୁ, ପରିବାର ସୁଖ ନିମନ୍ତେ, ଶାରୀରିକ ସୁଖତା ଏବଂ ଶକ୍ତି ସୁସ୍ଥତା ନିମନ୍ତେ, ଏବଂ ଆମର ପାଠ ଏବଂ ବିଭିନ୍ନ ଚାକିରି ମାଧ୍ୟମରେ କର୍ମ ବିଷୟରେ ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିଥାଉ। କିନ୍ତୁ ଆମ୍ଭେମାନେ କ'ଣ ଆତ୍ମାର ସୁରକ୍ଷା ନିମନ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନା କରିଅଛୁ? କ'ଣ ଆମ୍ଭେ କ'ଣ ଆପଣା ଆତ୍ମାକୁ ରକ୍ଷା କରିବା ନିମନ୍ତେ, ଆମର ସମସ୍ତ ପାପ ଉଦ୍ଧାର ନିମନ୍ତେ, କ୍ଷମା ନିମନ୍ତେ କ'ଣ ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିଅଛୁ? ବନ୍ଧୁଗଣ, ଯଦି କରିନାହୁଁ ତାହେଲେ ଆଜିଠାରୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। କାରଣ ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ ପ୍ରଚୁର ଭାବରେ କ୍ଷମା କରିବା ନିମନ୍ତେ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛନ୍ତି। କାରଣ ସମୟ ଆଉ ନାହିଁ। ଯଦି ଅଛି ବୋଲି ଆପଣମାନେ ଚିନ୍ତା କରୁଅଛନ୍ତି, ଏ ପ୍ରକାର ଭାବୁଅଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ମନରେ, ତାହେଲେ ତାହା ମିଛ, ତାହା କେବେ ହେଲେ ମଧ୍ୟ ସତ୍ୟ ନୁହେଁ। ହଁ, ପରମେଶ୍ୱର ଯଥାଶୀଘ୍ର ଆସୁଅଛନ୍ତି। ସେ ମେଘମାଳରେ ଆସିବେ ବନ୍ଧୁଗଣ। ପ୍ରଥମେ ର୍ୟାପଚର୍ ହେବ। ଅନେକ ବାଧା ଅଛି, ଭୂମିକମ୍ପ, ମହାମାରୀ। ଏଇ ଗୋଟେ କରୋନାରେ ଆମମାନଙ୍କର ସମସ୍ତଙ୍କର ହୋସ୍ ଉଡ଼ିଗଲା, ସମସ୍ତଙ୍କର କ'ଣ ନିଦ ଉଡ଼ିଗଲା ବନ୍ଧୁଗଣ। ଆଉ ଏ ପ୍ରକାର ବଡ଼ ବଡ଼ ମହାମାରୀ ରହିଅଛି, ସେଠି ଆମେ କେବେ ହେଲେ ମଧ୍ୟ ଉଦ୍ଧାର ପାଇପାରିବା ନାହିଁ। ଏହି ବିଷୟକୁ ନେଇ ଯିଶାୟ ଭାବବାଦୀ କ'ଣ କହୁଛନ୍ତି? ଯିଶାୟ 55:7 ପଦରେ ଲେଖାଯାଏ, ଦୁଷ୍ଟ ଆପଣାର ପଥ ଓ ଅଧାର୍ମିକ ଆପଣା ସଂକଳ୍ପ ପରିତ୍ୟାଗ କରୁ, ପୁଣି ସେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରତି ଫେରୁ, ତହିଁରେ ସେ ତାହାକୁ ଦୟା କରିବେ। ଆଉ ସେ ଆମମାନଙ୍କ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରତି ଫେରୁ, କାରଣ ସେ ବହୁଳ ରୂପରେ କ୍ଷମା କରିବେ। ହଁ ବନ୍ଧୁଗଣ, ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କୁ ବହୁଳ ରୂପରେ କ୍ଷମା କରିବା ନିମନ୍ତେ ଆଜି ଅପେକ୍ଷାରେ ଅଛନ୍ତି। ଆଜି ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ କ୍ଷମା କରିବା ନିମନ୍ତେ, ଉଦ୍ଧାର କରିବା ନିମନ୍ତେ ଅପେକ୍ଷାରେ ଅଛନ୍ତି। ତାଙ୍କର ଦୟାରେ ଆମମାନେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜୀବିତ ଅଛୁ ବନ୍ଧୁଗଣ, କେବଳ ତାଙ୍କ ଦୟାରେ। ଯଦି ଆମେ ତାଙ୍କ ନାମରେ ଯଦି ପ୍ରାର୍ଥନା କରିବା, କ୍ଷମା ମାଗିବା, ତାହେଲେ ସେ ବହୁଳ ରୂପରେ ପ୍ରଚୁର ଭାବରେ ଆମକୁ କ୍ଷମା କରିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛନ୍ତି। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ, ପୃଥିବୀ ସୃଷ୍ଟିଠାରୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ ପ୍ରକାର କୌଣସି ମନୁଷ୍ୟ ନାହିଁ ଯେ କି ପାପ କରିନାହିଁ ବନ୍ଧୁଗଣ। ସମସ୍ତେ ପାପ କରିଅଛୁ, ସମସ୍ତେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଚାଲିଅଛୁ। କିନ୍ତୁ ଆମ୍ଭେମାନେ କେବଳ ପାପ କଲେ ତାହା ଯଥେଷ୍ଟ ନୁହେଁ, କ୍ଷମା ମାଗିବାର ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ଆଜି କ୍ଷମା ମାଗି ପୁନର୍ବାର ସେହି ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ଯେଉଁ କହିଲେ, ଯାଅ ଆଜିଠାରୁ ପାପ କର ନାହିଁ, କାରଣ ଆଜିଠାରୁ ପାପ କରନାହିଁର ଅର୍ଥ ସେ ମନୁଷ୍ୟ ସାଧାରଣ ମନୁଷ୍ୟ ନୁହେଁ, ତାର ପାପ କ୍ଷମା ହୋଇଯାଇଛି। ବର୍ତ୍ତମାନ ସେ ଗୋଟେ ପବିତ୍ର ପଥ, ଆପଣା କ୍ରୁଶ ବହନ କରି ଯାତ୍ରା କରିବାର ଆବଶ୍ୟକ ଅଛି ଆତ୍ମିକ ପଥରେ, ସ୍ୱର୍ଗୀୟ ପଥରେ। ତେବେ ଯାଇ ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ ଶକ୍ତି ଦେବେ, ସେ ଜ୍ୟୋତି ଦେବେ, ସେ ଉଦ୍ଧାର କରିବେ, ଆମକୁ ପବିତ୍ରାତ୍ମକ ଶକ୍ତିରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରିବେ ବନ୍ଧୁଗଣ। କିନ୍ତୁ ଆମ୍ଭେମାନେ ଏହି ସମସ୍ତ ଠାରୁ ଆମେ ପୃଥକ ରହିଥିବା ହେତୁ ଶୈତାନ ଆମକୁ ଆକ୍ରମଣ କରିଅଛି। ଆମକୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ପାଇଁ ମନ ହେଉନି, ଆମକୁ ବାଇବେଲ ପଢ଼ିବା ପାଇଁ ମନ ହେଉନି, ଈଶ୍ୱରଙ୍କର ବଚନ ଶୁଣିବା ପାଇଁ, ବାକ୍ୟ ଶୁଣିବା ପାଇଁ ମନ ହେଉନି। ଆମର କୌଣସି ପରମେଶ୍ୱରଙ୍କର କୌଣସି କାର୍ଯ୍ୟରେ ଆମମାନଙ୍କ ମନ ଆତ୍ମା ନାହିଁ। କାହିଁକି? ଶୈତାନ କାର୍ଯ୍ୟ କରିଅଛି। ଶୈତାନକୁ ପ୍ରତିରୋଧ କରିବା ନିମନ୍ତେ କେବଳ ଏକମାତ୍ର ପ୍ରାର୍ଥନା ଅଟେ ବନ୍ଧୁଗଣ। ପ୍ରାର୍ଥନା ମଧ୍ୟ ଆମର ସମସ୍ତ ପାପକୁ ଆମେ କ୍ଷମା ମାଗିବାର ଆବଶ୍ୟକ ଅଛି। କ'ଣ ଯେ ଆପଣ ଅଧାର୍ମିକ ଆପଣା ସଂକଳ୍ପ, ଆମର ଯେଉଁ ଚିନ୍ତା ରହିଅଛି, ରାଗ, କ୍ରୋଧ, ଅହଙ୍କାର, ଜଣଙ୍କର ମନ୍ଦ ଚିନ୍ତା, ଜଣଙ୍କର କୁଚିତ, କେବଳ ଜଣଙ୍କର ସେ କି ପ୍ରକାର ଭାବରେ ବିପଦରେ ପଡ଼ିବ, ସଙ୍କଟ ଆସିବ, କ୍ଲେଶ ଆସିବ ତା ପରିବାରରେ, ଏହି ପ୍ରକାର ଚିନ୍ତା ଆମେ ଛାଡ଼ିବାକୁ ପଡ଼ିବ। ଜଣକୁ ଦେଖିକି ଆମେ ଈର୍ଷା କରିବାକୁ ହେବ ନାହିଁ। ଆଉ ଜଣଙ୍କର ପ୍ରତି ଆମେ କୁଚିତ କୌଣସି ମନ୍ଦ କଥା କହିବାକୁ ହେବ ନାହିଁ। କାରଣ ଅଧାର୍ମିକମାନଙ୍କର କେବଳ ଏହା ହିଁ ଗୁଣ ଅଟେ ଯେ ସେମାନେ କେବଳ ଅନ୍ୟର ଚିନ୍ତା ହିଁ କରୁଥିବେ, ଅନ୍ୟର ବିଷୟରେ
केवल मंद चिंता ही करुवे से प्रकार दुष्टर जो पथ अटे आम मैंने समस्ते दुष्ट कहीं भी आ उत्तम लोक नुहे किंतु आम प्रार्थना करवा निकट को फेरवा क्षमा पाइला हुए तो आम मैंने कौन हो पार गोटे सूची हो पार नहेले आम समस्ते दुष्टर मनुष्य मान अट हालेलुया परमेश्वर कहते आमर दुष्टर पथ आम पथरे केवल लुह अच्छी दुख अच्छी निंदा ताड़ना अपमान बंधुगण आपण मैंने जानी ए प्रकार जे ए प्रकार पथरे चलवा लोक मैंने शेष में आत्महत्या सुधा करने प्रस्तुत हो जाउछंती किंतु परमेश्वर को भूली जाए से परमेश्वर कहले दुष्ट आपणा पथरु फेरु से पथ अटे विनाशर पथ संकटर पथ विपदर पथ आ मृत्यु जे यह अनंत मृत्यु जहाँकि नर्कर पथ बंधुगण आम मैंने परित्राण पाइबा निमंते केवल प्रार्थना करिवार आवश्यक अच्छी समस्त त्याग करिया दरकार वर्तमान समय यही जो शेष समय समस्ते सारा विश्व में क्रंदन करी प्रार्थना करुँच समस्ते आंठुमाड़ी प्रार्थना कर पवित्र आत्मा ठारे प्रार्थना कर क्षमा पाइबा निमंते प्रार्थना करुँच किंतु आम्भ मानकर मुख खोलुना कहीं प्रार्थना करंतु बंधुगण प्रार्थना करंतु तेबे जे आम उद्धार पाइपर मुक्ति पाइपर एकमात्र परमेश्वर अटंती तांको दी आम स्वर्ग जापर ना बिना स्वर्ग राज्य नहीं आमर हालेलुया हाँ आम्भे मैंने ए प्रकार अनेक पाप करियछु शारीरिक एवं आत्मिक विरुद्ध में पाप करियछु परिवार रे सांग साथी रे बंधु माध्यम रे किंबा कौनसी विषय को नहीं मध्य आमे पाप करियछु जानी किंबा अजणातारे मध्य किंतु आमे समस्त यीशु ठारे प्रार्थना करबा को पड़िबो एही समय रे शारीरिक विषय को भूली जांतु बंधुगण आत्मार निमंते चेष्टा करंतु आत्मार फल उत्पन्न करबा निमंते चेष्टा करंतु सर्वदा प्रार्थना करिया पई क्षमा मागिया पई प्रधान आपण मानकर गोटे लक्ष्य हेबार आवश्यक अच्छे इस समय क्षमा पाइबार हालेलुया किंतु क्षमा परमेश्वर देवाई प्रस्तुत अच्छा क्षमा पाइला नूतन जीवन आरंभ करने निमंते आत्मिकर पथरे चलवा निमंते आपण मैंने चेष्टा करूँ हालेलुया आम मैंने समस्ते माँ पेटरू गर्भजातरू केबे हेले धार्मिक नुहे किंतु प्रार्थना ईश्वर वाक्य से उपवास माध्यम आम निकट को गले आम जे मनुष्यर संतान नहीं जगतर संतान नहीं ईश्वर संतान अर्थात स्वर्गीय संतान हो पार बंधुगण देखते जगत अल्प समय पाई ए पृथ्वी अल्प समय पाई से आम मैंने जे जगत उत्पन्न नहीं आम स्वर्गरू आम ईश्वर जात होता मनुष्यगण आम मैंने आमर जीवन आम जीशु ख्रीष्टर महत्व तांकर वाक्य तांकर से त्याग से मृत्यु आ पुनर्त्थान ये समस्त महत्व बुझा पड़ो बंधुगण आसतु ये वाक्य आपण मैंने निश्चिंत जानीपारे आ प्रकार वीडियो जदि आपण मैंने देखापी चाहूँगी ताहले चैनल को सब्सक्राइब करूँ एवं बेल आइकन को दबाइवाई बिल्कुल भूलु नहीं कारण परवर्ती वीडियो आपण मान निकट को सीधा सड़क पहुँची समस्त को प्रेज द लॉर्ड।